Hello, good morning, जोहार। और तो एखन मैं रनिंग करे का रहन, मोर एक संगती पिछुआ है और हमनी के रहती है ब्रॉयलर फार्म है दे। तो हमनी के रही रास्ता इटा में आविला। हमनी के घर तो और क्या बताऊं, हमनी के घर और दिया है, तो इदिए से तो देखे नहीं पड़ो। मॉर्निंग ड्यूटी है এটা লাগে। ते मॉर्निंग ड्यूटी ये जे এই रास्ताटा में जाए रही और दिए। तो एखान आवत ही हिट हिट के जाए समय कूद के गेली। एखान 100 माने या करा थी, वॉकिंग करा थी। तो मोर दोस्त मान এই যে দিয়ে পাথার आहे এই যে, আর हमनी के এটা লাগে কি বলেন মণিঝারনি গাঁও। এই যে तिकला में মানুষ গুলা কেউ নাই উঠেন। हमनी क्या बोले 4 बजे I जाए रही, তো এখন বাজাতে 5টা। আর এখন যাচ্ছি আর দিয়ে এক্সারসাইজ গুলা করবই। তো ठंडा मुँह गरमा जाती, सितर तितर निकल जाते हैं। हमनी के এটা লাগে हाथीडुबी स्कूल और हमनी के घर इदिये से जाए ना, वहाँ टर्निंग मारेन। और हमनी के এটা तिनाली है के এই যে হিরোটা যাচ্ছে, এটা हमनी के আর CSP bank है के। और हमनी के दिया है और स्कूल है दिए। तो এইঠিन तक आली को देख और एखान जात ही, तो थोड़ा एक्सरसाइज करके घर जाए लगी। और तो स्कूल के देखा हमने हमनी के आगे कोनो नहीं रहे। एखान देख यहाँ के नज़ारा बदल जाते, लोग ब्लैक हो जाते यहाँ के। तो मैं बोलत रहन हमनी के आदर्श विद्यालय स्कूल के देखाम बोलत रहन। हमनी के रे এই যে এটা पड़ेला हमनी के हाथीडुबी स्कूल ठिन। तो एहर आगे नहीं रहे, यहाँ अचानक बन गई। तो এটা मोर 10 केर माटी के, यहाँ हमनी के 10 केर माटी है এটা। तो उ मोरे संग पढ़ाते रहे, तो माइना जली के ओदरे माटी में बनाए थे स्कूल। तो हमनी के फाजर फाजर गुरु लेका थेन। सो गाइस, तो संगीला आज के यार ब्लॉग इतना ही ने, तो बेसी लंबा नहीं करम। तो मैं एक्सरसाइज करके যাব, ওটা কাল দেখাবো। তো এখন মোবাইল সোবাইল ধরে কলাও নাই খেন। আমি दोनों जन एक्सरसाइज करबै। तो आज के ब्लॉग इतना ही, मिलबै नेक्स्ट ब्लॉग में।